जेके यादव फिल्म्स प्रेजेंट। अरे हे बंगाली बिलाई, क्या रे? हमके अटकन चटकन पटकन के मन करता। अच्छा हमहू तो हई बंगाल वाली परी का तू निहारेला हमके हर घर। हमहू तो हई बंगाल वाली परी का तू निहारेला हमके हर घरी। ज्यादा बोलबे तो एक चाटी मार देबो रे, ज्यादा बोलबे तो एक चाटी मार देबो रे। तोरा ऊपर के ऊपर के ऊपर के तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे, तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे। हमहू तो हई बंगाल वाली परी का तू निहारेला हमके हर घर। हमहू तो हई बंगाल वाली परी का तू निहारेला हमके हर घरी। ज्यादा बोलबे तो एक चाटी मार देबो रे, ज्यादा बोलबे तो एक चाटी मार देबो रे। तोरा ऊपर के ऊपर के ऊपर के तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे, तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे। बंगाली तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे। आरा छपरा ही लैनी अभी लाइव मोतिहारी। हाथ के लइका तोहर गरमी उतारी आरा छपरा ही लैनी अभी लाइव मोतिहारी। हाथ के लइका तोहर गरमी उतारी। यादव जी के लइका पानी ढार देतोगे, यादव जी के लइका पानी ढार देतोगे। तोरा ऊपर के ऊपर के ऊपर के तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे, तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे। तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे। कथी तोरा मन में बाबू झतनी बतिया। बिलवा के साथे बिताई लना रखिया। कथी तोरा मन में बाबू झतनी बतिया। बिलवा के साथे बिताई लना रखिया। जेके यादो 500 2000 देतोगे, जेके यादो 500 2000 देतोगे। तोरा ऊपर के ऊपर के ऊपर के तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे, तोरा ऊपर के ऊपर हम फाड़ देबोगे। बंगाली JK Yadav Films